असलम एवरी वन माय सेल दानिश हुसैन उमेदु कयंदो सभु ख़ुशियो था पाण फ़ोटोसेंसिस जो ॿ टॉपिक रहनि था गिलाइकोलाइसिस ऐं क्रेप साइकिल उनखां पोइ सम्झो मेजर असांजो बायोएनर्जेटिक्स पूरो थी वियो आहे ठीकु आहे पुटु जेके जीअं जे मां इलाही एमसिक्यूज़ वग़ैरह ईंदा आहिनि पाण सेल साइकिल पूरो पढ़ी छॾियो आहे ईअं आस्ते आहिस्ते पाण चैप्टर्स खे कंप्लीट कंदा हूंदासीं उमेदु कयूं तव्हांजी सपोट हमेशह बर बरक़रारु रहंदी अॼु जेको टॉपिक आहे उहो आहे बायोएनर्जेटिक्स जे चैप्टर मां इलाही इम्पोटेंट आहे जंहिंखे चइबो आहे रेस्पायरेशन त बिना टाइम वेस्ट कीअं अचो त पंहिंजे टॉपिक खे शुरू था कयूं रेस्पाइरेशन हाणे अगरि हाणे ॾिसो ही इंट्रोडक्शन ऑफ रेस्पाइरेशन आहे माना हिन में असां पहिरियां पहिरियां इंट्रोडक्शन पढ़ंदासीं रेस्पाइरेशन छा हूंदी आहे छा तरीक़ो आहे इहो ठीकु आहे डिटेल में पार्ट टू में पढ़ंदासीं रेस्पाइरेशन पुटु रेस्पाइरेशन खे अगरि मां सिम्पल अल्फाज़ में एक्सप्लेन कयां त इहा थींदी आहे ॿिनि क़िस्मनि जी हिकिड़ी ऑर्गेनिज़्मिक ऑर्गेनिज़्मिक रेस्पाइरेशन ॿी हूंदी रेस्पाइरेशन ऑर्गेनिज़म रेस्पाइरेशन जेका हूंदी आहे उनखे ॿियो चइबो आहे ब्रीथिंग छा बाबा ब्रीथिंग ऐं ब्रीथिंग में छा थींदो आहे एक्सचेंज ऑफ एक्सचेंज ऑफ गैसिस जॾहिं गैसिस जी एक्सचेंज थिए एडी रेस्पायरेशन के चेबो है ऑर्गेनिज्मिक रेस्पायरेशन या ब्रीथिंग ठीक है पुत्र हिन में असान जे अंदर ऑक्सीजन इंडिया है CO2 बाहर खारिज थिंदिया है एडी रेस्पायरेशन के चेबो है ब्रीथिंग ठीक है आई ऑर्गेनिज्मिक रेस्पायरेशन ठीक है पुत्र ये लाज़मी है ये भी लाज़मी है फॉर द ऑक्सीडेटिव समझी चयोसि माना फॉर एक्ज़ाम्पल हिन सां ई हिन ते इम्पेक्ट पवंदो आहे ऑक्सीजन ईंदी त असांजे अंदरि एनर्जी वग़ैरह ठहंदी एरोपिक रेस्पाइरेशन थींदी त इहे ॿई हिक ॿिए सां ई हिन जी ॿिन्हिनि जी हिक ॿिए सां मौजूदगी जो हुजणु लाज़मी आहे ठीकु आहे बाबा ॿी आहे ऑक्सीडेटिव रेस्पाइरेशन जंहिंखे असां ॿियो चवंदा आहियूं सेल्युलर रेस्पाइरेशन तो अजनो टॉपिक है वो एक्चुअली है ऑक्सीडेटिव या सेलुलर रेस्पारे सेलुलर रेस्पिरेशन सल्युलर है अ प्रोसेस अ व्हिच बाय व्हिच फूड इज ब्रेक डाउन ब्रेकडाउन टू फॉर्म एनर्जी हाणे पुटु छा थींदो आहे असां आहियूं हेड्रोट्रोफ वी आर हेड्रोट्रोफ हेड्रोट्रोफ उहे हूंदा डिपेंड कनि फॉर एक्ज़ाम्पल प्लांट्स खाधा प्लांट्स जे ज़रिए वेजिटेबल्स वग़ैरह खाधियूं त मुंहिंजे बॉडी में आयो ग्लूकोस हाणे इहा आहे बॉडी में एनर्जी खे प्रोड्यूस करण ज़रियो त जेको मां ज़रिए ग्लूकोस पंहिंजी बॉडी में इन कयो उन ग्लूकोस जी थींदी हिते ब्रेक डाउन उन ब्रेकडाउन जे दौरान मूंखे मिलंदी एनर्जी जंहिंखे चइबो आहे एटीपी एतिरी ॻाल्हि क्लीअर आहे माना जेको हेॾी महिनत सां प्लांट्स पंहिंजो ग्लूकोस ठाहियो उन ग्लूकोस जी असां तोड़ फोड़ कंदा आहियूं जंहिंखे चइबो सेल्युलर रिस्पारेशन ऐं ग्लूकोस जी तोड़ फोड़ खे चइबो आहे ग्लाइकोलाइसिस हिकिड़ो प्रोसेस ईज़ी आहे परेशान न आहे एतिरी ॻाल्हि क्लीअर आहे पुटु त सेलुलर रेस्पाइरेशन में कहिड़ो फ़र्क़ु आहे हाणे सेल्युलर रिसपाइरेशन खे

ऑक्सीजन की मौजूदगी में थे जैसे खाधे ब्रेकडाउन ऑक्सीजन की मौजूदगी में थे, एडी एडी के है, के है, थेपायरेशन एरोबिक रेस्पायरेशन, ऑक्सीजन की मौजूदगी में ब्रेकडाउन ऑफ ऑफ फ़ूड थे ऑक्सीजन की मौजूदगी में खाधे की ब्रेकडाउन कहसी रेस्पायरेशन चो एरोबिक रेस्पायरेशन

उन मां ॿ थींदियूं आहिनि कंज़्यूम माना ॿ एटीपी यूज़ कंदा आहियूं त गेन एटीपी असांखे मिलंदियूं आहिनि थर्टी सिक्स ठीकु आहे पुट बाबा नेट एटीपी जेके हूंदियूं आहिनि न असांजे अंदरि उहे थर्टी एट हूंदियूं आहिनि पर असां उन मां जेके ॿ यूज़ कंदा आहियूं माना कंज़्यूम कंदा आहियूं छो जो असांजे अंदरु गिलाइकोलासिस खां पोइ जेको क्रेप्स आहे कंदो माइडोकॉन्ट्रे में वठंदो आहे त उनजे दौरान कुझु एटीपीस ॿ ख़र्च थी वेंदियूं आहिनि ठीकु आहे उन करे असां वटि जेको गेन बचंदो आहे एटीपी जो उहो हूंदो आहे थर्टी सिक्स पर एरोबिकली अगर प्रोकेरियोड्स जी ॻाल्हि कयां प्रोकेरियोड्स जे अंदर प्रोकेरियोस जे अंदर थर्टी एट ई हूंदियूं आहिनि सर इहा कहिड़ी ॻाल्हि आहे प्रोकेरियोड्स फुल अमाउंट ऑफ एटीबी आहे थर्टी एट असां वटि ॿ कंज़्यूम थी वञनि कहिड़ो फ़र्क़ु आहे पुटु फ़र्क़ु सिंपल आहे बाबा फ़र्क़ु इहो आहे त प्रोकेरियोड्स जे अंदरि फॉल्स न्यूक्लियस हूंदो आहे ऐं अपार्ट फ्रॉम देट दे डू नॉट कंटेन सेल

ऐं हिननि जे अंदरि बेसिक कॉन्सेप्ट आहे क्लीअर थी वेंदो ठीकु आहे पुटु हाणे अगरि एरोबिक रेस्पाइरेशन जी ॻाल्हि कयां त एरोबिक रेस्पाइरेशन में जेको गिलाइकोलाइसिस आहे उनखे मुख़्तलिफ़ स्टेप्स में डिवाइड कयो वियो आहे गिलाइकोलाइसिस खे मुख़्तलिफ़ स्टेप्स में डिवाइड कयो आहे गिलाइकोलाइसिस आहे छा गिलाइकोलाइसिस आहे छा ब्रेक डाउन ऑफ

ठीकु आहे एन एरोबिक में बि है आहे फ़र्क़ु छा आहे उहो ॿुधायां एन एरोबिक पढ़ंदासीं हाणे ग्लाइकोलासिस जो सभ खां वॾो जेको पहिरियों स्टेप है फॉर्मेशन ऑफ फॉर्मेशन ऑफ पायरूवेट ठीकु आहे हिन मां ॿ पायरूवेट ठही वेंदा आहिनि गिलाइकोलासिकोड़ फोड़ खां पोइ ठीकु आहे जेको स्टेप आहे उहो आहे फॉर्मेशन ऑफ

उहा खाधे जी बनावट आहे जॾहिं ऑक्सीजन जी ज़रूरत न पए माना एब्सेंस ऑफ ऑक्सीजन ऑक्सीजन छा हुजे एब्सेंस ऑफ ऑक्सीजन जॾहिं ऑक्सीजन जी ग़ैर मौजूदगीअ में ग्लूकोस जी छा थिए ब्रेकडाउन थिए ठीकु आहे बाबा जॾहिं ऑक्सीजन जी ग़ैर मौजूदगीअ में ग्लूकोस जी ब्रेकडाउन थिए ऐं उनखां पोइ ग्लूकोस पायरोबेट एसिड खां पोइ कंवर्ट थी वञे

एन एरोबिक रेस्पाइरेशन सिर्फ ऐं सिर्फ़ ॿ एटीपी प्रोड्यूस कराईंदी आहे ठीक आहे पर सिर्फ ऐं टू ऐं हीअ सभ खां पहिरियां जेका रेस्पाइरेशन जानदारनि में थींदी हुई उहा आहे एन एरोबिक रेस्पाइरेशन बैक्टेरिया वग़ैरह में ठीकु आहे ईस्ट वग़ैरह में एनएरोबिक रेस्पाइरेशन ठीकु आहे पुटु ऐं हिन जे अंदरि छा थींदो आहे जॾहिं हिननि खे ऑक्सीजन न आहे मिलंदी त पाइरोबेट एसिड छा कराईंदो आहे नालो छा आयसि इलेक्ट्रॉन ट्रांस्पोर्ट चेन वग़ैरह सां हिननि जो वास्तो घटि थी वेंदो आहे छो जो उन वञण जे लाइ त नीड ऑक्सीजन हिन ऑक्सीजन आहे कोन्ह त हीअ ॿ ॿिया प्रोडक्ट ठाहिण में हेल्प कंदो जंहिंखे चइबो आहे फर्मेंटेशन हाणे हीअ छा कंदो हीउ छा कंदो हीअ ॿ प्रोडक्ट ठाहींदो जेकॾहिं खे चइबो आहे या अल्कोहोलिक फर्मेंटेशन ऐं ॿिए खे चइबो आहे या लेक्टिक फर्मेंटेशन हाणे इहे ॿई छो था छो जो ऑक्सीजन जी मौजूदगी इन जी बनावट अल्कोहोल ठहे या लेक्टिक एसिड ठहे इन प्रोसेस खे चइबो आहे पुट ऐं इहो थींदो आहे ऑक्सीजन जी गैर मौजूदगीअ में विदाउट द प्रेसेंस ऑफ ऑक्सीजन ठीकु आहे पुट हाणे ॿ हिसा हिन में वरी तो इन ऑक्सीजन मिली मरी वो जानदार के फॉलो एनरोबिक एनोरोपिक ऑक्सीजन की मौजूदगी में पर थोड़ी भी ऑक्सीजन मिली सर्वइवे मुखलिफ कैमिकल कर पान खत्म कर फैकल्टेटिव अगर ऑक्सीजन आई भी एनवाइरोमेंटल में त हीअ छा चवंदो आहे का ॻाल्हि लाइ मां सर्वाइव करे वेंदसि माना फ़र्क़ु नाहे पवंदो पर ओब्लीगेट ऑक्सीजन जी मौजूदगी में सफ़ा कमु नाहे कंदो इहे ॿ टाइप जेके तव्हां एट क्लास में पढ़ी चुका आहियो हाणे छा आहे हिननि हिननि जो छा कॉन्सेप्ट आहे त ख़बर अथव असांजे अंदरि एरोबिक त थींदी आहे पर असान अंदर एरोबिक रेस्पिरेशन जो भी आ है जैसे पा करना क्यों बाय डूइंग एक्सरसाइज रनिंग वगैरह वगैरह या का एक्टिविटी करना कट्टिविटी क्यों जैमें जी बॉडी जा मसल्स वगैरह यूज थन ठीक है पुट उन मसल जी एक्टिविटी के दौरान असं अंदर मसल्स में फटीग फील थिंदो आ है फटीग फील थिंदो आ है वा वा आयो या गवाई आ है तो ऑक्सीजन की कमी घटते वेटी ए बिना ऑक्सीजन जे खादे जी थन के छा जेबो एन एरोबिक रेस्पिरेशन तो बिना ऑक्सीजन के जैसे तह अंदर मसल्स एक्टिविटी उन अंदर एक फॉर्मेशन है जैसे चबटेक फर्मेंटेशन यो लेकटेक फॉर्मेंटेशन कह लेक्टेक एसिड की प्रोडक्शन पोडक्शन कराइन है ताहाँ जी मसल्स, जी सा, ताहाँ मसल्स ताहाँ है। ताहाँ ताहाँ है के अंदर उनके पोडक्शन से तेज मसल्स है फटीक तो कहो टायर्डा जो तरह एक्टिविटी कैसट धी ती डी इन्वायरमेंट में साह खा आज तक कंज्पशन ऑफ ऑक्सीजन प्रॉपर अच्छी फटीग वगैरह सेम स्टेबल कंडीशन में है तो एग्जैक्टली अंदर भी एन थी है एरोबिक सिर्फ़ीपी पोवाइड कही है, है। एरो सिर्फ सिर्फ नेट एटीपी प्रोवाइड कर्टी कर एट बूज कर्टी सिक्स गेन बची वा उम्मीद क्या जो, जो इंट्रोडक्शन क्लियर थी तो इन जे पार्ट टू में जल्दी मिली जो गिटेल पढ़ा दुआन में याद हाफिज़ पंहिंजी जवानी खे ज़ाया न कयो बाबा हीअ जवानी ॾाढी अज़ीम आहे जेतिरो थी सघे या त ख़ामोश रहो या कंहिंखे कुझु रंजायो न कॾहिं कॾहिं जेके माण्हू अलाह ते छॾे ॾींदा आहिनि न त बाबा मुंहिंजो न वञा सभु कुझु अलाह जे आसिरे आहे त उहो पोइ इम्तिहान पंहिंजे हिसाब सां वठंदो आहे सभिनि खे माफ़ु कयो केरु बुरो चए थो हुनखे दरगुज़र कयो बसि पाण खे इम्प्रूव करण जी कोशिशि कयो